ए मोरे मैना, ए मोरे मैना, मया लागे दोस्त, मया लागे। बरसा के पानी गिरत हावे झरझर, 16 सिंगार करे हावों तोर बर, मया के मौसम हवे दिन चारी। लेकिन भैया फर्स्ट टाइम बारात गे रिहिसे गाड़ा बइला में, बहुत अच्छा लगिस। आप मन वो वीडियो देखे भी हो गाड़ा बइला वाले। हाँ, बहुत भैया वायरल हो। हाँ, वायरल होय रिहिसे। यहाँ तक कि यशवंत भैया भी है ना, भैया कर जाके वीडियो बनाइस हवय। हाँ। तो आप मन के शादी ह लव मैरिज हे कि अरेंज मैरिज हे भाभी? यही पूछ भैया, हमला लाज लगथे। वाह। बता दो संगवारी मन ला, लव मैरिज हे कि अरेंज मैरिज हे तेला। अरे, शादी से पहले खेत खार में कभू रेंगे नहीं रहिसे, कम से कम शादी के बाद रेंगे तो सीखिस। तो आप मन ह स्कूल में डांस वांस नहीं करे रहे हो का? एक नंबर डांस करथे। तो कैसे नर्वस लग गए? गाना भी गाथे। पैसा ला भी देख बार ये तो बहुत घूमिस पैसा ला भी। ले दे में, ले दे में पैसा दिस हे, लेकिन दिस हे। तो कखरो जीव ला नहीं कलपाना चाहिए भाई। मोर ये कहना है कि कोई अगर दुख में है, तकलीफ में है, तो मोर से नहीं हो पाए भाई, ये ले तोर पैसा वापस। भैया, मैं सुने हूँ आप मन के एल्बम आ है करके। हाँ, ठीक सुने हो भाई, सुने बस हो, देखे नहीं हो आप। वाह, नहीं, देखे भी हूँ, रील भी बनाओ हमने। तो दो ठन मोर यूट्यूब चैनल ह डिमोनेटाइज होए रहिस हे। अच्छा। मतलब कि जेन अर्निंग के जो स्रोत रहिथे ना, इनकम के स्रोत, हाँ, हाँ। वो बंद हो गए रहिस हे। तो अब इनकम के स्रोत बंद हो गए है, मान ले जाए, हाँ। तो फिर होना चाहिए परेशान। हाँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत है मोर चैनल मा। आज मैं आ हूँ दिलीप भैया से मिले बर संगवारी हो। दिलीप भैया तो आप मन जानते हो संगवारी हो, दिलीप भैया और मनीषा भाभी से संगवारी हो। और आप मन नाम से वाकिफ नहीं हो संगवारी हो, काबर कि नाम ज्यादा चले नहीं, और जो नाम चलथे ओला बतलात हूँ आप मन ला। मोर मितान और मोर मितानिन के नाम से चलथे संगवारी हो। बहुत फेमस है, यूट्यूबर है भैया मन हा, और बहुत सारा न्यूज भी बतलाथे और मनोरंजन के क्षेत्र में बहुत अच्छा अच्छा चीज दिखलाथे और बताथे भी भैया। तो आज ओकर से गोठ बात करे ला हन संगवारी हो, इंटरव्यू ले ला हन। भैया कहाँ से हरे जानथन। भैया आप मन के स्वागत है, भाभी आप मन के भी स्वागत है। बहुत बहुत धन्यवाद है आप मन के और सबो देखइया संगवारी मन के धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार संगवारी मन ला, और बहुत बहुत धन्यवाद हे आप मन हमर मन के इंटरव्यू ले बर आए हो। जी। तो सबसे पहले तो मैं आपके परिचय लेना चाहत हूँ भैया, आप मन हा अपन परिचय बतलाओ। मोर परिचय ऐसे है, मोर नाम दिलीप कुमार है, मैं भिलाई में रहता हूँ, जो कि दुर्ग जिला में आथे है वर्तमान में अभी। और मोर पुराना गांव है विचारपुर, जो हवे खैरागढ़ छुईखदान गंडई तरफ। और मोर पढ़ाई लिखाई की बात करूँ तो पढ़ाई लिखाई जो है मोर पहली से लेकर के 11वीं तक जो है गाँवे तरफ हो है। ओकर बाद आगे के जो पढ़ाई है भिलाई में हो है। तो मैं पढ़े हूँ बीएससी, पीजीडीसीए और एमए हो है मोर। ओकर बाद पढ़ाई करे के बाद जॉब भी करे हूँ, कोई कोई जगह में जॉब भी करे हूँ मैं 4-5 साल तक अलग अलग सब क्षेत्र में। और जॉब करते करते ये सब शुरुआत हो रहिस मोर, जो भी यूट्यूब के करियर के शुरुआत है, जॉब करत करत हो रहिस हे, ऐसे है। भाभी, आप मन के परिचय बतलाओ। मोर नाम मनीषा देवांगन हरे और मैं भिलाई में ही रहिथों। ससुराल भी भिलाई है और मायके भी भिलाई है संगवारी हो, और पढ़ाई भी मोर भिलाई में ही हो है। तो मोर पढ़ाई है एमएससी तक पढ़ाई करे हों मैं हा। अच्छा। और कॉलेज के पढ़ाई दुर्ग में हो है। हाँ। मायके भिलाई है, मायके ससुराल भी भिलाई, दोनों भिलाई। ऐसे है। हाँ। भैया, आप मन कितना साल तक यूट्यूब में काम करे हो? ऐसे है, 2017 से 25, 8 साल हो गए। अच्छा, ऐसे में तो है नहीं, 8 साल हो गए लगभग। अब जैसे अब 2017, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 8-9 साल होती आ गए हैं। फिर 25 लग गया था। और शुरुआत वही है, जैसे टाइप के हो रहिस मोर, शौके शौक में चालू करे रहूं मैं, कोई ऐसे कोई देख के, एदे बड़े यूट्यूबर है, तेला देख के चालू करे हूँ, वैसे वाला बातें नहीं है। बस नवा नवा जियो आए रहिस, उस समय फ्री में सब नेट चले, तो ओकरो फायदा उठाए के सोचे ना हम, तो क्यों ना यूट्यूब चैनल चालू कर लिया जाए, ऐसे टाइप के अपन ह चालू करे रहेन वो समय 2017 में, अक्टूबर के महीना रहिस हे। और शुरुआत में मैं ह जब वीडियो डाला हूँ अपन चैनल में, तो अभी जैसे वीडियो डालता हूँ, इंटरव्यू लेता हूँ, वो वैसे टाइप के नहीं रहिस मोर, वो स्टेप बाय स्टेप होत गिस मोर काम, मतलब जो भी जैसे वो अच्छा चलत गिस हे मोर वीडियो मन हा, तो बदलाव होते गिस हे, मतलब ऐसे टाइप के रहिस हे। तो शुरुआत में मैं हा कहीं भी कोई गांव में, कोई जगह में जैसे सांस्कृतिक कार्यक्रम हो जातिस या फिर नाचा है, झांकी है या कुछ ऐसे कार्यक्रम रहितिस ना, वहिला जो है शूटिंग करके मैं डालत रहा शुरुआत में। ओकर बाद धीरे से छत्तीसगढ़ी फिल्म मन के बारे में पोस्टर वोस्टर मन ला मिक्स करके बना बना के डालत गए हूँ। ओकर बाद चेहरा नहीं दिखात रहेंव, लेकिन वो समय तक मैं, हाँ। अच्छा, चेहरा नहीं हाँ, चेहरा मोर नहीं दिखत रहिसे, बस वो कहीं कुछ कार्यक्रम होतिस, तेखर शूटिंग करके डालते, तो ओमे भी मोर चेहरा नहीं रहा है। फिल्म मन के बारे में जानकारी दूँ, तो ओमे भी मोर चेहरा नहीं रहत रहिसे, केवल पोस्टर और म्यूजिक व्यूजिक सब मिला के डालत रहेंव। ओकर बाद चेहरा दिखा के फिल्म मन के जानकारी दे के शुरुआत करे हूँ कि ये फिल्म ये जो है आने वाला है, ये टाकीज में लगने वाला है, इसे टाइप के बतात गया हूँ। चेहरा दिखा के स्टार्ट करे हो। चेहरा दिखा के स्टार्ट करे हूँ। ओकर बाद जो है धीरे से कलाकार मन से मिले हूँ, तो फिर ओकर बाद फिर इंटरव्यू लेके चालू होइस हे। एकर से पहले आप मन का काम करत रहे हो भैया? एकर से पहले मैं हा तो चैनल जैसे चालू करे हूँ नहीं, तो जॉब करते रहे हूँ मैं हा, कंप्यूटर ऑपरेटर के काम करत रहे हूँ मैं हा, एक ठन कॉलेज में। तो जॉब करत करत ही ये यूट्यूब चैनल के शुरुआत होए रहिस हे। तो ओकर बाद जैसे अब चैनल अच्छा चलत गिस हे, जनता जनार्दन के आशीर्वाद मिलत गिस हे, लोगन मन पसंद करिस हमर वीडियो ला, चैनल ला, तो फिर जॉब ला छोड़ के मैं हा भी फुल टाइम जो है यूट्यूब में अपन काम करे के शुरुआत करे हूँ, मतलब जॉब ला पूरा छोड़े हूँ। तो आपके संघर्ष का का रहिस भैया? जैसे कि सब दूसरा मन ह बोलत नहीं रहिस हे, का वीडियो बनात हस, वीडियो बना के टाइम पास करत हस, आप मन ह तो अच्छा से अच्छा काम कर सकथो, पढ़े लिखे हो, कितना अच्छा काम कर सकथो, कोई जगह नौकरी ढूंढो, ये का वीडियो बना के डालत हो, इसे कर नहीं, ऐसे मोला कोई नहीं बोले रहिस हे, आज तक मोला कोई नहीं बोले है कि का वीडियो बनात हस, का मिलही, ये सब, ऐसे कभी कोई कुछ नहीं बोले है, ना ही घर वाला मन नहीं बोले है, ना आस पड़ोस दोस्त कोई नहीं बोले है मोला। तो मैं है ना, ऐसे है कि संघर्ष के जैसे बात करूँ तो शुरुआत में जब चैनल बनाए रहे हूँ ना, तो दो ठन मोर यूट्यूब चैनल ह डिमोनेटाइज होए रहिस हे। अच्छा। मतलब कि जेन अर्निंग के जो स्रोत रहिथे, इनकम के स्रोत, हाँ, हाँ। वो बंद हो गए रहिस हे। तो अब इनकम के स्रोत बंद हो गए है, मान ले जाए, हाँ। तो फिर होना चाहिए परेशान। हाँ। भाई, आवक के जो स्रोत है, वो नहीं मिलत है, तो दुख होना है, तकलीफ होना है। तो एक ठन चैनल डिमोनेटाइज होइस हे, तब फिर दूसरा खोले, वो भी हा मोनेटाइज हो गए रहिस हे, ओकर बाद एक महीना बाद वो भी बंद हो गए। मोनेटाइज होए के बाद भी बंद हो जाथे? बंद हो, हाँ, मोनेटाइज होए के बाद चैनल बंद नहीं होए, मोनेटाइजेशन हा बंद हो जाथे। अच्छा, वो बंद हो जो इनकम के जो स्रोत रहिथे, वो हा नहीं हो पाए। तो वैसे टाइप के रहिस हे। अब पहली बार जो है मोर, जैसे बात करूँ, पुराना जो चैनल रहिस हे, ओमे एके पेमेंट बस पाए रहों मैं हा। ओखर बाद बंद हो रहिस ओखर मोनेटाइजेशन हा। अच्छा। तो दुख बहुत लगे रहिस हे। ओखर बाद दूसरा चैनल भी जब होइस हे, तो बहुत ज्यादा वो दुख लगिस हे, लेकिन मैं हिम्मत नहीं हारे हूँ। और दो यूट्यूब चैनल के डिमोनेटाइजेशन होए के बाद एक झन भैया मोला बताइस कि भाई अब ऐसे ऐसे होवत हे, तो फेसबुक में काबर काम नहीं करस? तो भैया मोला मार्गदर्शन दिस हे, तो फेसबुक में चालू करे पेज ला। हाँ। तो फेसबुक में भी जो है अच्छा चलिस, अच्छा सफलता मिलिस हे, अब अभी भी चलत हे। ओकर बाद यूट्यूब चैनल भी अउ करे मैं हा शुरुआत, मतलब दो तो बंद हो गए रहिस मोर मोनेटाइजेशन हा, हाँ, हाँ। तो तीसरा खोले हूँ, तो तीसरा अभी जो है ये चलत हे और बंद होत गिस हे, तब हिम्मत नहीं हारे हूँ, मनोबल मोर बढ़त रहिस हे, सब भैया मन जो मार्गदर्शन दिस हे तो, और आज भी ये दे करत हूँ। हिम्मत नहीं हारना चाहिए, मैं यही कहना चाहूँ, अगर कुछ होत हे तो अच्छा के लिए होत हे, ये चीज ला हमन ला सोचना चाहिए। तो जैसे होइस हे तो अच्छा के लिए होइस हे, अगर वो नहीं होतिस तो मैं फेसबुक में उतना जल्दी आगू नहीं आ पाते हूँ, मतलब आ नहीं पाते हूँ मैं हा। तो अच्छा होइस हे, जो भी होइस हे, मैं तो वो समय थोड़ा दुख लगथे लगे बर, मेहनत करे रहिबे त, लेकिन बाद में ओकर परिणाम अच्छा होथे, ये चीज पानी फेर देथे तो तकलीफ होथे भैया सब ला, है ना, कुछ भी चीज के। हाँ, आंसू निकल जाथे भाई, वो तो है, काबर महसूस करे मैं। यूट्यूब के सब्सक्राइबर आप मन के अभी कतना है? अभी वर्तमान में मोर मितान चैनल के सब्सक्राइबर 3,34,000 ऐसे कुछ हवे मोर ख्याल से। फेसबुक में है 3 लाख हवे, ओमे भी फॉलोअर्स है, और इंस्टाग्राम में 2,44,000 है। अच्छा। और एक ठन और यूट्यूब चैनल है, तेमे 2,74,000 ऐसे कुछ हवे, ओमे भी है। और दो ठन सिल्वर प्ले बटन मिले है मोला। और फेसबुक के तरफ से भी जो है अवार्ड मिले है, दिवाली के समय मोला मिले रहिस हे, दिवाली गिफ्ट मिले रहिस हे। तो ये मोर लिए बहुत बड़े अचीवमेंट रहिस हे। फेसबुक के जब मिले रहिस मोला, गिफ्ट मिले रहिस दिवाली के समय, तो काबर कि जहाँ तक मोर जानकारी है, फेसबुक के तरफ से ऐसे कोई कुछ मिले है, ऐसे करके मैं छत्तीसगढ़ी जो चैनल बने, ये चैनल हवे, जिखर मन के ऐसे कभी सुने नहीं हूँ मैं हा। फेसबुक के ज्यादा सुनाई नहीं दे ना, यूट्यूब के सुनाई देथे, में पेमेंट आगे मोर ऐसे हाँ, पेमेंट है, सिल्वर प्ले बटन है, पता चल जाथे, लेकिन फेसबुक में कखरो में नहीं देखे हूँ भाई मोर जानकारी में। तो ओला मैं सबसे बड़े अचीवमेंट मानता हूँ मैं हा कि मोला फेसबुक की तरफ से गिफ्ट मिले रहिस हे, ऐसे करके मैं बहुत खुश हूँ मैं हा। वो समय जब मिलिस तो मोर खुशी के ठिकाना नहीं रहिस हे। अच्छा, आप मन के पहला पेमेंट कितना हे भैया यूट्यूब के? अब देखो, का हे, यूट्यूब के पहला पेमेंट के बात करूँ तो ओला तो स्पष्ट बताना नहीं चाहिए, इसे कहिथे, काबर के यूट्यूब के नियम ह ये कहिथे कि डायरेक्ट नहीं बताना चाहिए अर्निंग। लेकिन इतना है कि अब ठीक ठाक है, अभी मिल गे रहिस हे। तो पहला पेमेंट आए रहिस आप मन के, त का चीज ले हो भैया? अब पहला पेमेंट के का बताऊं बहनी, मैं अब बताऊं तो वो एक ठन ये है, जब पहली पेमेंट मोला मिलिस हे, जैसे ही मिलिस हे, एक दो दिन बाद मोर चैनल डिमोनेटाइजेशन हो गे। अरे। ओखर बाद एक झन आदमी मोर से ऐसे धोखाबाजी करिस हे कि मैं ह तोर चैनल ला बना दूहूँ, डिमोनेटाइजेशन हो गे तेला मैं मोनेटाइजेशन करवा दूहूँ। ऐसे कहिके मोला बेवकूफ बनाइस हे। मैं ओखर बात में आ भी गेंव, हाँ भाई बना दिही फिर से, तो चैनल फिर मोनेटाइजेशन हो जाही ऐसे करके। तोला 5 या 6 हजार कुछ ऐसे दे रहे हंव मैं, बहुत घुमाइस मोला, हाँ बनात हों, दे दे, ऐसे करत हों, ऐसे वैसे कहिके बहुत घुमाइस, नहीं बना पाए। घोटाला करिस हे आप मन से। बहुत बहुत घुमाइस हे, अउ आखिर में बना भी नहीं सकिस। और पैसा ला भी दे के बारी आइस तो बहुत घुमाइस पैसा ला भी। ले दे में पैसा ला दिस हे, लेकिन दिस हे। तो कखरो जीव ला नहीं कलपाना चाहिए भाई। मोर ये कहना है कि कोई अगर दुख में है, तकलीफ में है, तो मोर से नहीं हो पाए भाई, ये ले तोर पैसा ला वापस, जैसे भी डायरेक्ट बोल देना चाहिए। धोखा में नहीं रखना धोखे में नहीं रहना चाहिए ना। तो ऐसे टाइप के होय रहिस शुरुआती दौर में मोर। बाकी अभी अदे बढ़िया चलत हे, जैसे तैसे करके अपन अलवा जलवा काम करत हन, जनता जनार्दन के सबके आशीर्वाद मिलत हे। और जो भी है छोटे मोटे अलवा जलवा ये दे टूटी फूटी भाषा में बोलथन, और ज्यादा अच्छा से वीडियो एडिट करे भी नहीं आय भाई हमला। हाँ। भैया तो बहुत अच्छा अच्छा वीडियो बना के आप मन ला दिखलाथे संगवारी हो, फिर भी भैया अपन आप ला कम समझत, लेकिन बहुत अच्छा है भाई, भैया पूरा मनोरंजन के क्षेत्र में आगे बढ़े हुए हैं और बहुत अच्छा अच्छा चीज दिखलाथे। और जितना इंटरव्यू लेथे भैया मन के, आप मन तक वीडियो तो पहुंचतेच होही, भैया चैनल ला जानते हो तो सब्सक्राइब जरूर करो आप मन हा। जी। और भाभी, आप मन शादी से पहली का करत रहे हो? मैं तो शादी से पहले पढ़ाई करत रहे हूँ। तो पढ़ाई के बाद सीधा 1 या 2 साल बाद शादी ही हो गे। हाँ। तो वैसी 1 साल बस स्कूल में पढ़ाए बर गे हूँ। टीचर रहे हो? हाँ। टीचर, हाँ। वहाँ कितना देत रहिस भाभी आप मन ला? वो पेमेंट जो है ना, एक टिकली फुंदी मेकअप पे खर्चा निकल जात रहिस हे। हाँ। ऐसे है कि घर में मांगे नहीं लगत रहिस हे, हाँ। मेकअप, हाँ, वैसे घर में मांगे नहीं लगत रहिस हे। तो मेकअप के खर्चा कते का जाथे? हाँ। ऐसे टाइप के सब रहिस हे बाकी। हाँ। तो पढ़ाई के अलावा जैसे पढ़ाई जात रहे तो घर में वो सिलाई विलाई कुछ करत रहे हो कि नहीं? सिलाई मोला हल्का फुल्का ही आथे। अच्छा। एकदम हल्का फुल्का, बस अपन ला। खेती कार सीखे हो कि नहीं? खेत जाना, बाड़ी जाना? नहीं सीखे रहे। नहीं, ये अब तो शहर में शुरू से एकर जन्म होय हे, बचपन पूरा शहर में बीते हे। हाँ, हाँ। अब हमर गांव हवे, गांव बिचारपुर। हाँ, हाँ। तो जाथे बीच बीच में ना, कम से कम खेत खार में रेंगे बर ला सीख गे हे कम से कम, भले नहीं कमाए, झन कमाए। आज ही कल बार ही एक ठन पोस्ट डाले रहूं फेसबुक में, शादी से पहले खेत खार में कभू रेंगे नहीं रहिस हे, कम से कम शादी के बाद रेंगे तो सीखिस करके काली डाले रहे हूँ। हाँ, तो हाँ, नहीं रेंगे रहे हूँ खेत में। बारी बारी, खेत खार, पैरा वैरा, छेना लकड़ी, एकर बारे में जानकारी तो होइस हे। ऐसे मतलब धीरे धीरे अब आज जात रही त करे बर घलोक सीखी गे। अब किसान, हाँ। हमर बाबू किसान हे, हम किसान के लइका हन, त अब किसान घर आ हे त थोड़ा बहुत तो करही, हाँ, और ज्यादा नहीं करही त थोड़ा बहुत हल्का फुल्का त हो, हाथ बटाही। हाथ बटाही, बस ऐसे हे। और करथे भाई। आप मन ला खेत जाना अच्छा लगथे भाभी? खेत में ऐसे थोड़ा बहुत जाना ही ठीक लगथे, टाइम पास। लेकिन काम करे बर ठीक नहीं लगे। काम तो करे ही नहीं हो ना, वीडियो बनाए बर, फोटो खींचे बर बने लगथे। अब वो भारा ल उठा के बोरी में बोहो, ऐसे कि तो कहाँ उठाई, नहीं उठा सके ना। अब हमन वो सब ला करे हन भाई, खेती खार के काम ला, हर चीज ला हम, हर चीज ला नहीं तो जैसे नींदे कोड़े नहीं गेले, भारा उठा हन, मिंजाई उंजाई करे हन, गाड़ा बइला के सब हाँके काम बहुत सब करे हन हम। और माँ बाबू मन आपके साथ रहिथे त नहीं रहे भैया? अभी नहीं रहे भिलाई में, ओमन गाँव में रहिथे। अच्छा, गाँव में रहिथे। गाँव में रहिथे ओमन। यहाँ अपन कौन कौन रहिथे? यहाँ हमन हा तीन भाई हन, भाभी हे और दू झन भतीजी हे। अच्छा, और आपके बहन वहन है कि नहीं? हाँ बे, शादी हो गया ओकर। अच्छा, भाभी आप मन के कितना भाई बहन है? दो बहन एक भाई। अच्छा भैया, मैं सुने हूँ आप मन के एल्बम आ है करके। हाँ, ठीक सुने हो भाई, सुने बस हो, देखे नहीं हो आप। वाह, नहीं देखे भी हूँ, रील भी बनाए हूँ, मैं रील बना के दे रहे हूँ भैया ना। हाँ, बिल्कुल भैया, हम हिरेश सिन्हा भैया जी के बहुत बहुत धन्यवाद देना चाहबो कि ओकर हमन आशीर्वाद मिलिस हे तो मौका दिस हे अपन गाना में, अपन एल्बम में, मया लागे दोस्त गाना जो है आए है हमर मन के, और आप मन अभी तक नहीं देखे हो तो देख सकत हो। पहली हमर मन के जोड़ी के पहली एल्बम हरे ओहा, और जनता जनार्दन के बहुत मया दुलार आशीर्वाद मिलत भाई वो गाना में। अभी भी इंस्टाग्राम में बहुत रील बनत हे, बहुत ट्रेंडिंग में चलत हे अभी, और यूट्यूब में भी डलाए एक हफ्ता हो गए, तो 4 लाख से ज्यादा व्यूज हो गए हे और सब तारीफ करत हे, अच्छा अच्छा कमेंट आत मोर पास, बहुत फोन आइस हे, अच्छा गाना बनाए हो भैया, अच्छा गाना में काम करे करके खुशी होइस हे। और हिरेश सिन्हा भैया ल कोन नहीं जाने, इतना बड़े गायक हे, जितेश्वरी भाभी जी, ओखर मन के इतना सुपरहिट गाना हवे बहुत अकन। तो हमन तो अपन आप ला सौभाग्यशाली मानथन कि उखर गाना में हमन ला एक्टिंग करे के मौका मिलिस हे। तो मैं बहुत बहुत धन्यवाद देना चाहूँ हिरेश भैया ला ये चैनल के माध्यम से, वीडियो के माध्यम से, और जितेश्वरी भाभी जी ला। और आप सब जनता के भी बहुत बहुत धन्यवाद है जो हमर एल्बम ला अपन मया दुलार दे हो, हमन के इसने अलवा जलवा एक्टिंग ला पसंद करे हो। वैसे गाना तो बहुत अच्छा है, गाना के बात करन तो ओमे कोई कमी नहीं है, बाकी हमर एक्टिंग में कमी होही भाई, ये चीज ला मैं नहीं कह सकूं। तो जो भी है, अलवा जलवा करे रहेन। ऑफर आप मन ला कैसे टाइप के ऐसे फोन करिस भैया कि आप मन हा खुद स्वयं बोले हो कि हमन ला एल्बम बनाना है करके? वो हम भैया के पास गए रहे, इंटरव्यू ले बर गए रहे। हाँ। तो भैया का मौका, वही बोलिस हे आगू से होके, एक गाना है दिलीप भाई, अच्छा गाना है, तो है का काम करे के रुचि से कि, तो मैं कहा, भैया, एखर से बड़े अउ का खुशी हो चाहिए? हाँ, सही बात है। एक बड़े गायक आप ला मौका देथे। मौका देथे तो करना चाहिए। करना, हाँ। आप मन के पहला एल्बम है ना भैया? हाँ, हाँ, पहला। और आगे अगर आप मन ला मौका मिली तो आप मन ह करहू कि नहीं करहू? अब देखो, अब आगे तो अब लगातार करे बर तो इसे सोचे लगही, काबर कि हमर जो काम है अलग है। अब वो एकदम मुख्य रूप से अब कलाकार के रूप में तो आगू आना मैं हा नहीं चाहूँ, पर अच्छा गाना रही, अच्छा गायक, वो प्रोडक्शन हाउस अच्छा रही नहीं, गाना अब शब्द मतलब सब देखे लगथे ना, अब पारंपरिक गीत है कि नहीं, अब कई प्रकार के गाना हाँ, हर एक निकलथे। हाँ, निकलथे, तेमे परिवार के लोगन मन ह बैठ के सुन नहीं सके। हाँ, बहुत से गाना ऐसे रहिथे जो एक परिवार में सब बैठ के सुन नहीं सके, और कुछ गाना ऐसे रहिथे जो परिवार में, घर में कहीं भी गुनगुना दे, कुछ मतलब बुरा नहीं लगे, हाँ। अच्छा लगथे गाना। तो गाना देख के और अच्छा आदमी देख के, जेन आदमी अच्छा लगे, ओकर संग हम काम करबो, काबर नहीं करबो, नहीं करन के नहीं कहन, आदमी देख के, गाना देख के आगे मिलही त जरूर करबो। और आप मन पूछे तो मैं बता देना चाहत हूँ, आज एक झन के फोन आए रहिस हे, हमर एल्बम में अब काम करहू भैया, ऐसे करके। बहुत बधाई हो भैया, बहुत बहुत। धन्यवाद। तो मैं ओला कहे हूँ भाई, गाना उना भेज दो, ओकर बाद अगर गाना अच्छा लगही और हाँ, तुम्हार काम अगर अच्छा लगही, तुम्हार बारे में पहले मैं जानहूँ भाई, तभी मैं हा आगू हाथ फैलाहूँ काम करे बर, ऐसे टाइप के, मतलब आगू बढ़ाहूँ, ऐसे टाइप के कहे हूँ। तो अब इंतजार है गाना के। भाभी, आप मन ह जब एल्बम करे हो, तो आप मन ला कैसे लगिस हवय? अच्छा लगिस हे, लेकिन थोड़ा पहली बार करे हो तो थोड़ा नर्वस फील भी होता है। तो आप मन ह स्कूल में डांस वांस नहीं करे रहे हो का? एक नंबर डांस करथे। तो कैसे नर्वस लग गए? गाना भी गाथे, गाना भी सुनाही, मया लागे। हाँ, गाना तो गाना बनथे भैया, एल्बम बनाओ। डांस करे भी नहीं आए, गाना गाए भी नहीं आए। तो स्कूल में डांस कभी करे हो कि नहीं करे हो? जैसे स्कूल पढ़ाई चलथे तो सब कार्यक्रम होथे ना, 15 अगस्त, 26 जनवरी, तो वही सब में डांस वांस करे हो कि नहीं करे हो आप मन ह? छोटे रहे हो तब करत रहे हो, बड़े होए के बाद में नहीं करे हो डांस। और खेल कूद वहाँ करत हो कि नहीं? खेल कूद करत रहे हो। का चीज के खेल की रुचि रहिस आप मन ला? मोला खो ठीक अच्छा लगत रही। खो खो, हाँ का? हाँ। बाहर बाहर। खो खो। आना जाना है, अपन काम से काम रहा है, पढ़ाई लिखाई करे बर जाए, कॉलेज जावे या वो बस स्कूल जाए पढ़ाए बर तो वहाँ जावे, अब ज्यादा एती तेती नहीं घूमत रहिस हे ज्यादा। अब शादी होए के बाद भैया ठन कुछ बॉम्बे जाथे, गुजरात जाथे, सूरत जाथे, सूरत जाथे, बहन मिलत हे डुप्लीकेट। हाँ, कहाँ कहाँ नहीं जाथे भाई अब। तो आप मन के शादी है लव मैरिज है कि अरेंज मैरिज है भाभी? यही पूछ भैया, हमला लाज लगथे। बता दो संगवारी मन ला, लव मैरिज है कि अरेंज मैरिज है तेला? अरे सब जानत हे, मोर संतोषी पारा, तोर खुशी पारा, 2 किलोमीटर के भैया बारात गए हे, का हो सकथे संगवारी हो, कमेंट करो, लव मैरिज कि अरेंज मैरिज? भैया मन नहीं बता। आओ, कमेंट में बताई। 2.5 किलोमीटर हवे, रेंगत घलो जा सकत हे। भैया गाड़ा बइला में गे बारात। गाड़ा बइला में गे रहन बारात भाई। हलवा जलवा इसने रहिस, का करबे शादी बर ब्याह। तो बहुत अच्छा रहिस ना भैया, सबसे फर्स्ट टाइम, मतलब बहुत दिन के बाद जो गाड़ा बइला में पहिली के मन ह जात रहिस हे हमर माँ बाबू मन ह, वैसे अभी के मन ह नहीं गे हे, जो अभी के लड़का मन ह हे ते, आप मन ह सबसे फर्स्ट गाड़ा बइला में गे हो बारात। हाँ, अब देखो, गाड़ा बइला के बारात वाला मैं हा बाद में गोठियाहूँ, पहले अभी लव मैरिज अरेंज मैरिज पूछे रहे, तेकर उत्तर ला मनीषा बता दिही। चल भाभी, बताओ। हाँ। बता देथों भाई, सही सही संगवारी मन ला, हमर मन के बता दो। आप मन के मितान बतान नहीं देवत संगवारी हो। ले बता दे भाई, अब जो सच्चाई है तेन है भाई। हाँ, हम वो काबर झुटलाबो कोई चीज ला। हमर मन के अरेंज मैरिज हरे, है ना? हाँ, बस। हमर मन के कोई लव मैरिज नहीं है, परिवार मोला देखे ला रहिस हे, तभे शादी हो हे, पसंद करिस ता। खोजेन भैया, वो तब जाके मिले हे। हाँ, ऐसे थोड़ी ना, आजकल के समय ऐसे हो गए हे कि अब आसानी से नहीं मिले ल धरे। हाँ, लड़की नहीं मिले ल धरे। हाँ, तो बढ़िया पढ़ो लिखो, अच्छा काम बूता करो भाई, तब जाके मिलथे जोड़िया। सुने हो संगवारी हो, भैया अपन माँ बाबू के मर्जी से ही शादी करे हे, लव मैरिज नहीं करे हवय, अरेंज मैरिज करे हे। अपन माँ बाबू के साथ जाके भाभी ला ढूंढे, खोजे, देखे, ओकर घर गे रहिस हे अउ घर जाके शादी बिहाव हो हे संगवारी। भैया, आप मन के शादी कितना साल हो गए? शादी अभी लगभग 2 साल होए बर हे। हाँ। कल ही हमर मन के आ रहिस हे। नहीं जानो, मैं भुला जाता हूँ। Ring ceremony. भुला जाता हूँ। 1 साल हो गए। याद नहीं, यही याद दिलाथे, एदे दिन वो रहिस हे, एदे दिन ऐसे रहिस हे, मोर तो सुरता नहीं रहा, मैं भुला जाता हूँ, शादी हो गया। अब गाड़ा बैला वाला बात में मैं आ जाता हूँ। हाँ। अब हम का शुरू से गाँव में रहेन भाई, गाँव में पले बढ़ेन, गाँव गंवई के रहवैया, हम छत्तीसगढ़ी कला संस्कृति परंपरा में रचे बसे हन। तो शुरू से हमर जब सियान मन के साथ बैठबे उठबे ना, तब पुराना जमाना के सब बातचीत खुलथे ना गोठिया गोठ बात में, तो अच्छा लगथे ओखर संग उठना बैठना। तब मन में हमरो रहिस हे कि नहीं, हमू कभू बिहाव करबो, तो ज्यादा नहीं तो थोड़ा बहुत तहू हमर परंपरा, हमर संस्कृति ला दिखाबो, इसे टाइप के सोचत रहे मैं शादी से पहले। तो वही कड़ी में शादी के समय ज्यादा नहीं तो वही थोड़ा बहुत एक बैला गाड़ी में चल देबो, तो भी अच्छा लगे कि हाँ, हमर पूर्वज मन ह जो बैला गाड़ी में पहली बारात जात रहिस हे, तो वो याद ताजा हो जाही, इसे करके यही उद्देश्य ला लेके मैं ह हल्का फुल्का बैला गाड़ी के संग में जो है गे रहूँ बारात, और मोला बहुत अच्छा लगिस हे, सब मन ह अच्छा तारीफ करिस हे। और मैं ह अपन जो भी रहिथे, जैसे बात करूँ, कला संस्कृति परंपरा जो भी बनाथों या दिखाथों, मोर दिखावटी नहीं रहे, काबर ओला मैं जीथों, मैं ह वो चीज ला जीथों, वो चीज ला मैं महसूस करे हूँ बचपन से, तो मोर कोई बनावटी नहीं रहा है, जो है वही रियल है, ऐसे टाइप के रहिथे मोर। हाँ। बहुत अच्छा लगिस भैया आपसे बात करके, आप मन ह अच्छा से अच्छा बात बताओ। और वैसे तो गाड़ा बैला में कोई बारात नहीं जाए, लेकिन हमर भैया पहली बार है जो भिलाई में गाड़ा बैला में गिस होही बारात। आजकल सब कार वार में जाथे, मेट्रो में जाथे, बोलेरो में जाथे, बहुत गाड़ी वाड़ी में जाथे, लेकिन गाड़ा बैला में कोई नहीं जाए। सब ट्रक व्रक, बस वस लेके जाथे। गाड़ा बैला में कभी नहीं देखे हो संगवारी हो भैया, मतलब कोई बारात जात, लेकिन भैया फर्स्ट टाइम बारात गे रिहिस हे गाड़ा बैला में, बहुत अच्छा लगिस। आप मन वो वीडियो देखे भी हो गाड़ा बैला वाले। हाँ, बहुत भैया वायरल हो। हाँ, वायरल हो रहिस हे। यहाँ तक कि यशवंत भैया भी है ना, भैया कर जाके वीडियो बनाइस हे। हाँ। भाभी, आप मन के चैनल में कितना सब्सक्राइबर है? मोर तो यूट्यूब में बहुत कम है अभी सब्सक्राइबर, रुक गए है, बढ़त नहीं है। अबे का है, ज्यादा काम नहीं करे, अउ का वीडियो भी बहुत कंटिन्यू नहीं बनाए। अब काला बनाने से हो जाथे, तो हाँ, खैर, हमला वो चीज के दुख भी नहीं है कि एकर सब्सक्राइबर नहीं बढ़ाथे। तो मया लागे दोस्त गाना सुनाही भैया। तो ना गाओ ना, आपका रील बनाओ तो। हाँ। एल्बम में शूट करे हो, एल्बम बनाओ तो एक गाना होना चाहिए। चलो, चलो गाओ। खुले गजब तोला पियर के लुगरा, खोपा म गजरा अउ रेशम के फुंदरा, नाके म फुल्ली अउ कान म बाली, आँखी के काजर अउ होंठ के लाली, ए मोर मैना, ए मोर मैना, मया लागे दोस्त, मया लागे। ए मोर मैना, ए मोर मैना, मया लागे दोस्त, मया लागे। बरसा के पानी गिरत हावय झरझर, 16 सिंगार करे हावंव तोर बर। मया के मौसम हवय दिन चारी, जिनगी भर बने रहे दोस्तदारी। ए मोर सुआ, ए मोर सुआ, मया लागे दोस्त, मया लागे। ए मोर सुआ, ए मोर सुआ, मया लागे दोस्त, मया लागे। क्या बात है, ताली हो जाए। बहुत बढ़िया। बहुत अच्छा गाना है, मस्त। अब ये गाना, एकर आवाज ला सुने हो तो एक आठन गाना अब गाए घलो मौका दे दो भाई, ये ला। मोर आवाज इतना अच्छा नहीं है भाई। हाँ, करे। सिंगर बना दो। अब यूट्यूब में काम नहीं कर पावत हे ठीक से, एक्टिंग, सिंगिंग में कम से कम मौका दे दो भाई संग। भैया, आप मन ह कभी एक्टिंग करे रहे हो? मैं है ना, कुछ कुछ अउ करे रहूं मैं। ये देशभक्ति वाला हमर मन के आए रहिस ना, तो मैं अकेला रहे हूँ, ये नहीं रहिस हे। करे रहे हूँ, ओकर पहले फिल्म मन में भी थोड़ा बहुत इसने रिपोर्टिंग टाइप के करे रहूं। अच्छा। हाँ, अउ आने वाला एक ठन फिल्म भी है, ओमे भी थोड़ा सा रिपोर्टिंग है। तो छत्तीसगढ़ी फिल्म में भी एक आध दो बार दिखे हूँ मैं, हाँ, एल्बम भी एक दो ठन हो गए, इसे मान तो के चलो। सबसे फर्स्ट जो करे रहे हो, ओला बताओ ना। सबसे पहले वो चल हट कोनो देख लिही फिल्म में ना। अच्छा, ओमे रहे हो। थोड़ा सा। थोड़ा सा बस रिपोर्टिंग, वो कुछ आवाज भी नहीं रहिस, माइक ला धर के बस खड़े रहो स्क्रीन में, खैर बस दिखत बस हो। हाँ, हाँ। और कुछ नहीं रहिस हे। ऐसे का? हाँ, वो कुछ नहीं रहिस हे। तो आप मन स्कूल में कभी डांस वांस करे? नहीं, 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 ना डांस, ना गाना, ना स्पोर्ट्स, कोई एक्टिविटी नहीं। स्कूल में पढ़ाई लिखाई, कॉलेज, हम जीरो रहे हन भाई। सबसे फर्स्ट वही एल्बम में, आप मन के एल्बम जो आहे फर्स्ट एल्बम, वही में सीधा डांस करे हो? डांस भी नहीं करे हन, बस मोमेंट है। एक्टिंग। हाँ। एक्टिंग, बस एक भाव दे हन बस। हम तो पहले ही बोल दे रहे हन, हमला डांस नहीं आए भाई, कोरियोग्राफर भैया, डायरेक्टर मन ला। हाँ। हमला डांस नहीं आए, ना मोला आए, ना मनीषा ला आए, तो बिना डांस वाला होही तभी कर पाबो भैया, क्योंकि तो वो बोले रहिस हे कि कोई डांस नहीं है, आराम से कर लहू करके। तो ये दे जनता जनार्दन के आशीर्वाद मिलत हे, प्यार दुलार मिलिस हे, तो इतना अच्छा हमन ह कर पाहन। हाँ, का? हाँ। आप मन ह कितना साल के रहे हो त काम करे सोशल मीडिया में? अब साल अब का बताओं मैं, हाँ, तो ओतेक अब यही से जोड़ लो, अब 2017 से चालू करे हंव। 17 से स्टार्ट करे। अब मोर उमर ला बताहूँ त फिर पतियाही नहीं कई झन मन, तेखर ले नहीं बताहूँ। उमर ला बताना नहीं चाहिए घलो किथे कई झन। का बताना चाहिए, उमर ला बताए से अउ नहीं बताए से का होही भैया? नहीं बताना चाहिए। नहीं तो डोकरा हो गया कि नहीं ना, मोर जो है जन्म जो है 1993 के हरे, तो संगवारी मन जोड़ लिही। 1993 के हरे। चलो ठीक है, जोड़ लो संगवारी हो, भैया सन ला बतला चुके हैं। हाँ, 2017 में चालू होय रहिस मोर यूट्यूब के करियर है। अब जब तक ये देख सोशल मीडिया के तो कोई ये नहीं है गारंटी, जैसे अब जब तक चलत हे तब तक चलाबो जी, काबर नहीं चलाबो। हाँ। अब कहीं कुछ अगर हो जाही तो फिर अउ देखबो कहीं काम बुता। बाकी जब तक चलत हे अउ जनता जनार्दन के आशीर्वाद मिलत हे तो काम करबो, काबर नहीं करबो भाई, चलत रही। हाँ। संगवारी हो, भैया मन से बात करके बहुत अच्छा लगिस संगवारी हो। गोठ बात भैया मन के आप मन ह सुने भी हो और बताइस भी हे भैया अपन बारे में बहुत अच्छा से। और मोला तो बहुत अच्छा लगिस, भैया घर में आ हो त आदर सम्मान, चाय पानी हमर भाभी ह दीस हवय चाय पानी और मस्त मीठा से बिस्कुट भी लइस हे संगवारी हो। बहुत अच्छा लगिस भैया घर आहन त। जय जोहार, जय छत्तीसगढ़।